जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आ चुके नया ब्लॉग वीडियो के साथ। और कइसे हो सब? स्वस्थ हो, बढ़िया हो, अच्छा हो? सबको लिए गुड मॉर्निंग और दिल से प्रणाम। सब चाची हे ती, पड़ोसी चाची कचरा फेंके आत हे। क्या बोला तूने? कोनो टूरी नहीं लगे हे दाऊ, वीडियो बनात हे। और सरगुजा के ना तोती भाषा ह नाने रहिथे जाना कि इसी के दाऊ भात नहीं खाय हा, इसे कहिथे सरगुजिया मन। तो संगवारी हो, चलो फिर घर तरफ लेगत हन। आप मन भी संगवारी हो देख सकत ह, अभी बड़े पापा मन के घर है ना, उड़ गे हे, बहुत ही ज्यादा उड़ गे हे और घाम भी करत हे। देख सकत ह आप मन, बड़े पापा मन घर के उठ के व्यू कर जल्दी उठ गई। तो चलथन घर तरफ। का का करत हे अम्मा ह, तो काय बर्तन मांजत हे। देख सकत हे अम्मा बर्तन मांजत हे। हाँ माँ, का कहत हे, काला करे बा? हैं? अब घर ले लिपे त कतका दूर ले लिपे थोर। वाह, लाइट हमर एती बहुत ही कम, बहुत ज्यादा कम, इतनी कम रहिथे लाइट, जाना संगवारी हो। हाँ माँ, काला कहत रहे, कामा पानी भरे ल घरे। चलो संगवारी हो। ये संगवारी देख, अब्बड़ पढ़त हे मुस्कान, सीजी मुस्कान, स्पोर्ट मुस्कान, मजबूत मुस्कान। पढ़ाई लिखाई में बहुत ध्यान देथे, अब्बड़ इंग्लिश जानथे ना मुस्कान? दे तो इंग्लिश में कुछ बता दे। नहीं बोला। तो बोली जाएगा, देख सकत हे कर। वैसे का लिखत हे मुस्कान? राजनीति में। राजनीति लिखा जाना संगवारी हो। ये मन ला ना याद करके आल किथे, है ना? तो लिखे के ध्यान याद करे के। लिख के लाए के। लिख के आए था कॉपी दस्तखत। साइन मारी, चेक करी। अच्छा, अच्छा, पैसा देथे? हमला पैसा देते रही सर, हम लिखत रहिन। 10 रुपये, 20 रुपये, मतलब लिख के ला पीछे। हमर घर देख सकत ह, सब्जी के यही होथे खासियत। ते लिमाऊ कतको बड़े बड़े पूरा सर सर के हमर घर में लिमाऊ फेंकात हवय। भांटा हे, का सब्जी बनात हस भाभी? भिंडी। भिंडी बनात हे, जाना देखा। वाह, देख सकत ह। के क्या था दे हमार गरुआ चरवार बिचारा हो दे ढीला खाथे। देख सकत हो यार। ए, चाय पिएस कि नहीं दाई? कहाँ चाय? नहीं पिएस। चलो फिर संगवारी हो, देख सकत पूरा करिया गे बिचारी थरहा लगाई में। ए थोरी घर में बैठ के खाहा। नहावा का गे हूँ। एक बार ब्रश कर जाते, फिर नहा जाते, ओकर सेती मैं कहे नहा के चल देते, एक जाना नहावा के आ गे हूँ। ओ, का दे, हाँ, मैं मुस्कान था, स्कूल नहीं जात हस? तो नहा नहीं हस? नहीं नहाए हस। देख सकत हे, मैं बाहिर डर करत हो। तो शरम नहीं आता। वैसने बैठे रहे, हम का करी? घर में थोड़ी ना कोनो बाहिर कर। रांधे थे भाभी साग। हाँ। तो आज हम करना बात करने कुछ सोचने का चले थी आना। तो कुछ नहीं पूछा। देन कुछ पूछी कि वीडियो नहीं बनाए। सुन ना, सुन ना, त कल स्कूल में तोर का पढ़ाइस तेला बता। कुछ नहीं पढ़ाइस। तो वो कुछ का ही नहीं, अनार का। कल कोई सर मन आए नहीं रहिस। कैसे नहीं आई, सर मन आही नहीं तो फिर स्कूल कैसे चेक खुलत हे? तब भैया वो एक दू झी सर आ रहिस। सुना ना, तहे तुम्हारे स्कूल में, तुम्हारे स्कूल में कई ही ना तेला बता टोटल। नहीं जाना, नहीं गिनी हमारे स्कूल में। तो ये कुछ नहीं गिनी हो। अभी आओ एडमिशन ले जाथे तो नहीं गिनी। एडमिशन ले जाथे। तो संगवारी देख सकत हे अभी हमर गांव हा सेंटर हे, तो बहुत ही ज्यादा आदमी आथे नहीं। तो तभो तुहर, अब तुहर क्लास में कई झन हे मुस्कान? नहीं जाना। अरे तुहर ला नहीं बताए। 100 झिन ज्यादा होही हमर क्लास में। 100 झिन ले? ज्यादा। अब हेमा के फर्स्ट नाम आथे ना? हाँ। हेमा मालिनी। तो संगवारी, चला फिर खाना वाना खा लेथन। दे दे। ए छोटू, का साग है? हमर घर तो रमकेलिया है, का खट्टा ये आते, नो है। भिंडी रांधा। नो है। तो भिंडी दे यार काल के। कल कुंदरू रखे रहे ना मन। संगवारी देख सकत हे, हेमा हमर घर ला चोराया है, घर ला नहीं, सब्जी चोराया है वो दे। अंधियार में दिखा सारे। चला फिर संगवारी नाश्ता वो कर लेथन, फिर वीडियो बनाबो। अम्मा मन तो नहीं है, अम्मा मन कहाँ गइसे भाई हेमा? अम्मा मन घर में कथे, घर में। चलो फिर खा लेथन। अरे हो, खाना पीना हो चुके, अभी अम्मा का बनात हे? वाह, अम्मा बनाइस पूड़ी। ये दादा, कैसे एकदम कुछ नहीं फूलत हे वो। हैं? देखा कतका कन तेल डाले, तेल नहीं ते हो बनात हे। ये दे। मैं भी देखे हाँ आना संगवारी, तो संगवारी हो खाना पीना खा रहे मैं देख सकत हे दे। अम्मा बनात पूड़ी, अउ का बनाबे अम्मा? हैं? नहीं बना, काला बना। वाह, हो के थोकन ते फिर काहे बनाते? रोटी तक ह डूबत नहीं है, बता भला। अउ कैसे चपक ना था तो अंदर फूली तो तेल फूली वो। वो दो फूले से ही दो है। हाँ। देख सकत संगवारी हो। कब तक अपन हाथ शौक। तो संगवारी हो, दाई ला डॉक्टर घर लेके आत हूँ। तबीयत खराब एकर तो रोज होते रहिथे, हफ्ता हफ्ता मा, हफ्ता हफ्ता। पैसा धरे बने 30-40 हजार। खाई खाबो बिस्कुट 40। चला फिर संगवारी हो, गाड़ी के निकाल लेथन, फिर जाबो तहाँ फिर। देखना जाए बर हे तो दाई सब गाड़ी के ना फट्टी वो सब कटा टाड़ा रहे हमारे दे। पप्पू भी एक दहेज के गाड़ी है, तो देनो काम नहीं थे देथे ना, फिर नहीं दे अपन गाड़ी छुए, हर घर के कहानी है। तो चलो फिर संगवारी हो चलथन, वहाँ जाए के बाद फिर वीडियो बनाबो डॉक्टर के। तो संगवारी हो, हमन पहुंच गए डॉक्टर घर, देख सके दाई बैठे और सब ला बढ़िया बताबे रही। ठीक। कैसे? जांच थोड़ी करा मैं। नहीं। आ जाथे मोला जांच करे ला। सेहत आ जाथे, हाँ, अच्छा से। देख सकत हे दे, पुट्ठा बहुत कन कुढ़ाए हे ना। चला फिर डॉक्टर ले बुलाबो जल्दी। और ये देख, गोली वो देथे अभी। चला फिर संगवारी हो, जाए बाद वीडियो बनाबो भी हुआ है ना। तो ये मोला देथे, देख सकत आप मन। बढ़िया बताबे नहीं है। हाँ। कैसे? हाँ। हफ्ता हफ्ता मार पड़थे फिर। चलो फिर संगवारी हो। तो संगवारी हो ना, डॉक्टर घर ले आ गए जाना। अउ अभी अम्मा हे देना, टीवी वो देखा, देख सकत अम्मा हा का देखा देख तो। का पिक्चर दिखा बता दे तो। का? तो 10वीं पढ़े बताबे। 10वीं पढ़े बतान का नाम लिखा है? नहीं दिखा रे कहाँ अक्षर का? ले बता था मैं, CHORI। का होगे? नहीं जाना पड़त हे। पढ़े, चोरी मेरा काम लिखा है जाने। तो संगवारी हम डॉक्टर घर जा रहे हैं, अरे मैं खाई ले कहाँ हो तो खाई खा। संगवारी हो जाना शाम बीत गई, और अभी बजत हे 4, तो बाजार जाके टाइम हो गई हमार। तो संगवारी हो बाजार बजाओ काहे बहुत ना लकलकात घाम करत जाना, देख सकत हे गाड़ी निकल गई है। तो चलो फिर संगवारी हो, खा लेथन रोटी बा, फिर बाजार जाबो, फिर बाजार के आए के बाद रात के फिर वीडियो बनाबो संगवारी हो। कैसे करिहा, सब डहर ला देखे लगथे संगवारी हो। चलो फिर रोटी को खा लेथन, अम्मा रोटी बना रहिस तेला। ये तो मैं रोटी ल कति करा दी, गंवा के का खाथे। चलो फिर संगवारी हो, रोटी को खाए के बाद फिर ना बाजार जावा, फिर बाजार के आए के बाद वीडियो बनाबो संगवारी हो। शाम भी होगे, 4 बज गे अउ रतिया के उपाहना हे। तो संगवारी हो, हमन आ गए हन बाजार ले जाना, अउ रात के के बज गे हे, 8:30 हो गए, साढ़े बहुत मतलब 8 बजे के आ गए हन, गोड़ हाथ धो गए हन। तला एकदम मह ना भात वो हेरत हे मोर बर, अउ जूठा कर करके हेरत चीख चीख के पूरा साग ल हमन जरूर डरे का दादा, का साग हे। भुंजिया बनाया बरबट्टी, बरबट्टी के एती 80 रुपये किलो हे, तब हो भुंजिया बनात हे, वाह। काम करे जा नहीं, सब्जी घर में मिलत हे, बनात हे गा। मनीषा, ये खाना खा डारी, देख सकत, ए हरे गा, ए कैसे से हे, लाइट बनी हे ना, अउ ये सो हे गिट्टी ऊपर, अउ ये पानी में गिर अपन जूता मन ला ना, नका देथव संगवारी हो। 80,000 के शूज। चला फिर संगवारी हो, खाना वा खाबो अउ टांग देथन जूता का, फेर फिन जी ना, पानी शुरू हो गई गिरे ला। चलो फिर खाना खाए के बाद वीडियो बनाबो। हमन तो खा डरथे, हमर हाथ ले अम्मा मन। खा डर। नहीं खाए हवच।